जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जय सतनाम। आप सब झन ला एक नया ब्लॉग वीडियो में मोर स्वागत हे आप मन के। आप सब झन कैसे हो, कमेंट करके जरूर बताहू। मोर चैनल में जे मन फर्स्ट बार आए हो, ते मोर चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब करहू अउ अपन व्हाट्सएप में शेयर कर दहू। आज सोमवार हे संगवारी हो, मैं उपास हवं। दिखत होही मोर चेहरा से कि मैं उपास हवं कि नहीं, थोड़ा डाउन हो गे हवय। आज के कोन कोन उपास रहिथव सोमवार के, एला कमेंट करके जरूर बताहू। दिसंबर म कोन कोन उपास रहिथे ओला। मैं रहिथव संगवारी हो, शादी नहीं होइस ओकर पहली के रहिथव, त इहाँ भी हवं। अउ आगे बने रहो आप मन मोर ब्लॉग म, मिलथन थोड़ा देर म। संगवारी हो, मैं चलात हवं अभी मशीन, सिलाई मशीन चलात हवं मैं हा। एदे अभी साड़ी म फाल धर लगावत हवं। अउ कोई भी सिलवाना चाहत हो, ओमन सिलवा सकत हो मोर से। मोर गांव के हो, आसपास के ओमन ह। मैं ह सिलाई करथव, ब्लाउज उलाउज सब सिले ला आथे मोला, सिलथव मैं ह। दे, अउ कोई भी सिलवा सकत हो, सिखाथव भी, अउ मशीन सिखाथव, अउ चलाथव, दोनों करथव संगवारी हो। जेन कोई भी कपड़ा देथे, ओकर ले सिलथव, अउ सिखाथव भी। आप कोई भी सीखना होही या सिलवाना होही, ओहा सिलवाए ला आ सकथव। मैं ह दोनों काम करथव, सिखाथव अउ सिलवाथव भी। अभी अपन ला सिलत हव, अपन साड़ी में फाल लगात हव, दिखात हव आप मन ला। ए दे वाले लगात हव संगवारी हो फाल, एमा फाल नहीं लगे त। आगे बने रहो संगवारी हो, मैं मशीन चलात हव, अभी दिखात हव। संगवारी हो, ए पास मैं चलात हव मशीन, अउ आप मन बोर मत हो, एकर सेती मैं स्पीड कर दे हव। आगे बने रहो मोर ब्लॉग में संगवारी हो, आप मन ब्लॉग के मजा लेवो, अउ मैं मशीन चलात हव। मशीन वाला अलग से रूम हे संगवारी हो, लेकिन ना फिर भी अकेला चलाबे त अच्छा नहीं लगय, त अपन रूम म लान ले हव मैं, अपन रूम म ही सिलथव। आगे बने रहो आप मन। मैं फाल कैसे टाइप से लगाथव, ओला दिखात हव आप मन ला। अउ जेन कोई भी सीखे हो, ते मन बताहू कि आप मन कैसे टाइप से लगाथव ओला। संगवारी हो, मैं ह एदे ऐसे टाइप से पूरा तीर ला सील देथव, ओखर बाद ना एमा भी सीना रेंगा देथव, ओखर बाद ना तुरपाई करे म ऐसे म कुछ प्रॉब्लम नहीं होय, आसानी से हो जाथे या कोई मेर सुकड़ाय भी नहीं। चारों तरफ पूरा सिलाई मार देथव मैं ह। आप मन पूरा सिलाय जी, ओकर बाद मिलथव संगवारी हो, आप मन से बने रहो। संगवारी हो, अभी मैं छत ऊपर आए हव दे, मशीन चला के बाद काम उम करके, अउ ना फूल टोर के लाने हव एदे, वीडियो बनाहूँ करके इंस्टा म। ए गेंदा फूल अउ ए ह कागज फूल, आप मन ला वीडियो में देखा रहे हव ओमा के। मोर इंस्टाग्राम आईडी ला जेन मन नहीं जानत हो, तेन मन ह जाके फॉलो कर लूहू, माया विक्रम ऑफिशियल। जैसे यूट्यूब चैनल में जैसे नाम है, वैसे ओमा भी नाम है संगवारी हो, जाके जल्दी जल्दी फॉलो कर लूहू आप मन ह। अउ अब एदे मैं फूल टोर के लाने हव, आगे बने रहो आप मन ह। वीडियो बनाए के बाद मिलथव, थोड़ा रील शूट करहूँ। संगवारी हो, मैं हा थोड़ा बहुत, ज़्यादा तो नहीं बनाया, थोड़ा बहुत वीडियो बनाए हव। आप मन हा इंस्टाग्राम में जाके देख सकथव अउ लाइक कमेंट जरूर करहू, कैसे बने ओला कमेंट करके बताहू। अउ अभी शाम, अउ नीचे जात हन, पूजा उजा के तैयारी करबो संगवारी हो। अब मैं ह नीचे जात हूँ, खाना उना बनाबो। आज सोमवार हरय, त अउ का का बनही आप मन ला दिखाहूँ। बने रहा मोर साथ, तो मोर ब्लॉग में नीचे जाके मिलथन। अउ मौसम तो मस्त करे हे, दे दिखत होही आप मन ला। फिर से पानी गिरने, अउ रात के पानी गिरी संगवारी, काकर काकर गाँव बताहू, हमर गाँव में गिरे रहिसे पानी। संगवारी हो, ए मेर बने हे खीर, अउ सोमवारी त खीर बनथे, खीर बने हे, अउ ना चीला बने हे, ए चीला हरय, चीला बने हे आज। संगवारी हो, ए मेर अरुणा ह पूजा के तैयारी करत हवय। दे कलश के आज पानी ल चेंज करथे सोमवार सोमवार के। त ए ह ना मिट्टी वाला बड़े वाला दिया म बाती ल निकाल के अउ एल साफ उफ करही। ए दे दिया, बड़े वाला दिया म रखे हवय, जलत हवय ओहा, बाती लगे हे, अउ एती साफ करही। अब एती बर मैं संगवारी हो, ओती आगे किचन कोत जाथंव, खाना बनाथंव, ओती बर मिलथन आगे म। अभी मैं बनाथंव खाना संगवारी हो, मैं सब्जी बनाथंव, ओती पैना भरे हंव। आज बनी सेमी आलू सब्जी, सेमी आलू अउ बड़ी सब्जी बनाथंव मिक्स संगवारी हो। बन गे संगवारी हो सब्जी, ए दे अइसे दिखत हे, कमेंट करके बताहू कइसे दिखत हे बने के बाद। अउ कोन कोन ला सेमी आलू अउ बड़ी सब्जी पसंद हे, ओहू ल बताहू आप मन ह। अभी उतना ठंडा नहीं है, तभो दे आगी तापत हे। ए दे गोरसी म जला के अब ए दे एकदम जरजुड़हीन। मैं थोड़ी तापत हूँ, मैं तो इसने रखे बस। शादी होवत भांवर घूम डरिस एक बार। करिया करिया दिखत हवन। जरोक नया लेवाहूँ कहत, मैं बताहूँ नहीं। ए दे, ए दे, जरोक नया लेवाहूँ। जरो दे। तनका ए दे। चल नहीं, कपड़ा नहीं। संगवारी हो, व्हाइट कलर के साड़ी पहिन डरे मैं ह पूजा करे बर। ए दे, कइसे दिखत हव बताहू आप मन ह। अउ अम्मा आगे हे पूजा करे बर, ए पास बैठे हवय। अउ कलश उलश भी ए दे लगा डरिस, साफ उफ करके। आप मन बने रहो आगे। संगवारी हो, ए दे पूजा वाले, मतलब भोग वाले थाली रेडी होगे। ए खीर, ए दूध, चीला, अउ ए बिही, केला, अउ ए पंचमेवा। अभी मैं आ गया हूँ अपन रूम में संगवारी हो, खाना उना खा के। अउ आज के ब्लॉग मोर यहीं तक। अउ मोर ब्लॉग वीडियो कइसे लगिस हे आप मन कमेंट करके जरूर बताओ। बाय बाय।